आप सत्य सगुणा माता की, गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, गुरुवर महाराज, तपेश्वर रामराव महाराज। जंगलेमा ढोरा चरायो रे सेवालाल। जंगलेमा ढोरा चरायो रे सेवालाल। असे लायो सोबत सवागाडिया। साबितेन खाणो खरायो सेवालाल। अरे जंगलेमा ढोरा चरायो रे। अरे भाई। संत केला, शेवटच्या पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. फेरा पडे. शेवटी आपण 1,84,000 योनी भोगन फरता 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 मनक्या आताणी शेवटे चारच योनीर माई। वा, वा, वा। 4 लक्ष योनीर माई मनक्या जन्म छ। हा। आणि ओज योनीर माई मनक्या आवगे, आणि ओर माई आपण काहीतरी, हा, हा, गलती जाच, चूक जावाचा। वा, वा, वा। पुन्हा फेरा पडच, पुन्हा फेरा। पडे। जस हाई गाडी छ। हा, वा। हाई गाडी छ। छ, छ। आणि गाडी माई चलायवाळो, हा, ड्रायव्हर छ। छ रे छ। जसो आपण हाई बापू चलेगो। हा, बरे। और गाडी छ हाई, हाई कुडी म्हणजे एक गाडी छ। छ, छ। चलाता, चलाता, चलाता गाडीला, हा, डिपूर माई छोड दिनो आणि ड्रायव्हर वरून मार्गे निकळगो, मार्गे न निकळगो। ढेर गाडी किमतीर छ। हा। चलायवाळो न मळो कतो काई करेवाळा छ? काई करेवाळा छ रे जाय गाडी? उपेग छे, उपेग। चेहरा देखना दुःख वाटत रे। हा। बोलू भजन दय दाता सारा। चेहरा देखना दुःख वाटत रे। बोलू भजन दुःख वाटत रे। चेहरा देखना दुःख वाटत रे। बोलू भजन दय। चेहरा देखन दुःख वाटच। हा। वाटच काई केनी? मनक्या जाय करन। वाटे। चेहरा सामू देखन लोकुरा आंकीर माई पाणी आवच। वा, वा, वा। काई भगवान खिलाडी छ, केनी तावडो केनी शिराळो छ। छेंडी छ। हा, छेंडी। कोनी काई? हा। भगवानेर लीला केनी कळेवाळ छे, कळेवाळ। कारण भजन कच, चेहरा देखन दुःख वाटच। हा। बोलू भजन हुरदो दाटच, हुरदो। चेहरा देखना दुःख वाटच। तारी मारी तू जागीर। करताणी भगवानेर लीला केनी कळेवाळ छे। लाखो उपाय करो, लाखो खर्च करो। चालता बोलता मनक्या जावच। जावच, जावच। मिठो फळ सेन आवडच। वा, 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 हावनी। कोनी काई? आचो मनक्या आवड जावच। आवड जावच। जसं आचो फूल देवेन आवडच। अन आच मूर्ती देवेन आवडच। देवेन आवडच। करताणी हे भजन सांभळन हरिभक्त परायण शिवाजी महाराज, उंदूर सामती 21 रुपया, उंदूर सातोसात भास्कर करीराम राठोड, उंदूर सामती 21 रुपया, साहेबराव पुनाजी चव्हाण, ये भाऊ सामती 21 रुपया उदिन एक हाते ईश्वर आणि एक हाते देव सद्गुरु चरणी प्रार्थना करू छु। खरं केच नाती पोत गण गोत उंदूती टाळो खागो। अन जो गाडी लान देमेन तो हो गाडी आज छोडगो, ड्रायव्हर ओर मार्गेन चलेगो, मार्गेन। गाडी चलायवाळो छे, गाडी चलायवाळो। करताणी नाती पोत स्वतः अर्धांगिनी। वा, वा, वा। दुःख छ कोनी काई? छ, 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 छ। के त्वानी, के कतो मनक्यान काई जोडी बणायो रे राघू। काई जोडी बणायो रे। वा, वा। राघू मैनारी। हावनी। कर काचेरो पडदो साप तारे आयनारी। वा, वा, वा। तार आसू खंडेनी रे। दोई नैनारी रे। दुमार मळेवाळच काई? मळेनी, मळेनी बाबा। रोतानी आपण। हावनी। आखीर आसू, आखी आंधळी हे जाय, दृष्टी चली जाय। वा, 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 वा। पण बापूर चेहरा दकायवाळो छे, दकायवाळो। छे। ए पर, एर माई जो हाई छ कुडी। हा। कुडीर माई जो आत्मा छ। हावनी। एक एम कुडी हा नवरी, आत्मा। हा नवरा। अन दोघे जाते निरंतर। निरंतर। आत्मा केरे छ एम दकारोस काई? दकाईन, दकाईन। कसो छ कवडा को तो रूप स्वरूप दकावस काई? हा, हा। कारण हाई बाई छ न माई रेवाळो माटी छ। वा, वा, वा। अब माटी जले बस ये बाईन कुणी विचारस? वा, वा, वा। ये बाईरो चेहरा फिको पड जावस, फिको। पड जावे। जना डोकरान डोकरीन कस। हा, वा। म छू जताणी खो, खाती जो म डगर जाय तो कुणी विचारस? कोण विचारेल बापू? एर मायरो तोता वळगो को तो एन कुणी विचारस? हा। विचारस काई कोई? विचारेल। महाराज गोविंद बापू, विचारस काई? कोई विचारेनी, एरो विचारच करेनी। करतानी पर मोठे मोठे लकडा फेक दस तरी मन गळरो छ काई, लागरो छ, दुख वेरो छ काई, कच काई? केन, केन? एर माई छेच नी, एर माई श्वास चलेगो मनक्या चलेगो करन समज जावस। हा। करतानी काई जोडी बणायो रे, जोडे माईती जोड चलेगी, जोडे माईती जोड। काई जोडी बणायो रे। संत केलाय। हा म्हणे। साथ देती नहीं वो किसी का। हा। क्या भरोसा है जिंदगी का? जिंदगी का केला गो। काई भरोसो छ? छेनी बापू। आत खारेछा। हा बो। आत बोलरेछा। सवार आपण घर जाया करन भरोसो छेई चा। छेनी, छेनी बापू। करताळीन कच। हा बा। हाई भजन सांभळताळीन हमारो हरिभक्त परायण देवीरो पुजारी गोविंद महाराज, वंदूर सामती 21 रुपया। जो दिन एक हाते ईश्वर अनेक हाते देकर म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु। खरं केच, तारे सारू म डुंगर चढतो आयो, रडतो पडतो आयो, पण काई करू, शेवट कोनी गयो। आधी वाटेर माई गाडी छोडगो, आधी वाटेर माई गाडी छोड। आयो असो चालो ठालो पालो। कोई नी देखाई रहावालो। आयो असो चालो ठालो पालो। कोई नी देखाई रहावालो। आयो असो चालो ठालो पालो। कोई नी देखाई रहावालो। आय वसो चालो ठालो पालो। आवा, कोई लिदे काई रे हवालो। कोई लिदे काई हवालो। आवनी। मुट्ठी बांधन आये ते हात पसारन चले गे। चले गे, चले गे, वा। गण गोत, नाती पोत, हा। बेटा बोडी, हा। जे सोबत आपण सात फेरा परन लाय जको अर्धांगिनी सुद्धा। वा, वा, वा। अतरे की कोई सदा हवाले, हे भगवान। आओ। मार बेटा घणो दूर छ। छ, छ, छ। थोडा थांब। आवा। कोण आय तर करन केतो आहे काही। कोण केता बापू? अरे आपणे नसीबेर माई छ। हा। जो जो लिले संतती। एना चुके कर बांधी के रावो। करताईन संत क्रिया चुकेवाळो छे, चुकेवाळो। छे। करा ना। संत केला, काळाची ओढी पडेल बा जीवा। सोडविना तेव्हा माय बाप केला हो। कोई छडायवाळ छे, येडे बाप छडायनी, हा। भाई भेन छडायनी। छडायनी, छडायनी, छडायनी। से जागेर वस्तू जागर रे जास, नको नको मना गुंतू माया जाळी। काळ आला जवळी। करसवया केला हो। काळ केनी छोडेवाळो छे, केनी छोडेवाळो। छे। आय वसो चालो ठालो पालो। आय वसो चालो ठालो पालो। गणगोतारे जायला बाजू। काई करिय साधन काजू। तारे बिना सुनो लागे। अतरा बोलतो हुयो मारो कार्यक्रम आता संपगो करन म से जाहीर करू छु। अन वेळ दिने जे बद्दल धन्यवाद। मार शब्द जर अशब्द हेगे तो म केनी साबितेन माफी मांगतानी कार्यक्रम थांबतो। पवार सेवा भाया।